حضرت علامه مولانا سائين ساجن سائين کي پاڻ اچن صرف ڏهن منٽن جي لاء توهان جي سامهون پنهنجو نوراني روحاني خطاب فرمائيندا. دوستن کي گذارش ته مهرباني. لله رب العالمين والعاقبة للمتقين والصلاة والسلام على سيد الانبياء والمرسلين وعلى آله وأصحابه وأزواجه وعترته أجمعين أما بعد فأعوذ بالله من الشيطان اللعين الرجيم بسم الله الرحمن الرحيم ألا بذكر الله تطمئن القلوب صدق الله مولانا العلي العظيم. دوستان محترم، حضرت قبله مرشد مير جي دربار تي قدم کڻي اچڻ وارا پيارا ڀائرو، الحمدلله اڄ تون ۽ مان الله جي وليءَ جي در تي آيا آهيون. اميد آهي ته اڄ الله جي پيارن جي نظر ٿيندي ۽ اسان سڀني جي واڳ مديني وري پوندي. دوستان محترم، هي ميلا محبتن جا هوندا آهن، هي اجتماع عشق وارن جا هوندا آهن، خوش نصيب هوندا آهن جيڪي ههڙين محفلن ۾ شريڪ ٿيندا آهن، ڀاڳن وارا هوندا آهن جيڪي هنن محفلن ۾ اچي ۽ الله وارن جي ونڊ منجهان ونڊ وٺي حصو وٺي پوءِ موٽندا آهن. دوستان محترم، جٿي الله جي ذڪر جي تمار ٿيندي آ، جٿي مديني واري سائينءَ تي درود و سلام پڙهيو ويندو آ، جٿي الله الله ڪيو ويندو آ، جٿي لا اله الا الله چيو ويندو آ، اها جڳهه دنيا جي اندر سڀ کان بهترين جڳهه هوندي آ. جٿي الله جو ذڪر ٿيندو آ ته عرشن تان الله ملائڪن کي لاهيندو آ، حڪم ملندو آ ملائڪو وڃو انهن ماڻهن جي تلاش ڪيو جيڪي مون الله جو ذڪر ٿا ڪن. نٿا چئو سبحان الله؟ ههڙا الله جا ولي سامهون ويٺا هجن ۽ تون ٿڌو هجين، ائين نه ٿئي. جهومي جهومي چئو سبحان الله. مديني واري سائينءَ فرمايو آ، منهنجي لڄپال نبيءَ فرمايو آ، آسمان تان الله جا ملائڪ لهندا آهن، تلاش ڪندا آهن، تلاش ڪندي ڪندي ان جڳهه تي پهچندا آهن جٿي الله جي ولين جي دربار هوندي آ، جٿي ذڪر وارا گڏ هوندا آهن. حديث جا لفظ آهن، اهل ذڪر جٿي گڏ ٿيندا آهن ان محفل جي چئني پاسن ڏانهن الله جا ملائڪ گهيرو ڪري بيهندا آهن ۽ انهن ذڪر وارن کي ڳڻڻ شروع ڪندا آهن، انهن جي ذڪر کي ٻڌندا آهن. ملائڪ انهن جو ذڪر کڻي الله جي حضور موٽندا آهن، عرض ڪندا آهن منهنجا مولا، منهنجا ڪريم رب، سهڻي دل مراد رحمت الله عليه جي دروازي تي هي ذڪر وارا گڏ ٿيا هيا، سهڻي شهاب الدين سان گڏ لا اله الا الله جي تمار ڳائي هين، منهنجا مولا هي ذڪر وارا آيا اٿئي. رب فرمائيندو ملائڪو جيڪي منهنجي ذڪر وارن سان گڏ هيا، ذڪر وارن جي صدقي مون الله انهن کي به بخشي ڇڏيو. سبحان الله. سبحان الله. حديث وا حضرت سيدنا ابو هريره رضي الله تعالى عنه کان روايت آ، رب ڪريم جي حبيب فرمايو ان الله اذا احب عبدا دعا جبريل. الله تعالى جڏهن ڪنهن سان محبت ڪندو آ، الله جنهن سان محبت ڪندو آ، دعا جبريل، جبريل کي سڏ ڪندو آ، فقال اني احب فلانا فاحبه. او جبريل منهنجي فلاڻي شخص سان محبت ٿي وئي آ. سبحان الله. سبحان الله. مثال حضرت سهڻي دل مراد رحمت الله عليه الله کي ياد ڪيو، الله جو ذڪر ڪيو، اٿندي ويهندي سهڻي مير پنهنجي ذڪر سان زبان تر رکي، سهڻي شهاب الدين سهڻي۔ अल्लाह जी इज़त जो कसम आहे न, हींअर जेॾी महिल मां हीअं महफ़िल में आयुसि, सुहिणो अली मुर्तज़ा साईं हुयो, सुहिणो शुहाब साईं हुयो, ऐं जेॾी महिल ज़िक्र पिया कनि, मुंहिंजी दिलि जी दुनिया मटिजी वई हली। सुभान अल्लाह। ईअं पियो लॻे त ॼण हिन महफ़िल ते, हिन महफ़िल में सुहिणो दिल मुराद साईं पाण हाज़िर वेठो आहे, सुहिणो मीर मोहम्मद साईं पाण स्टेज ते वेठा आहिनि थिया। सुभान अल्लाह। साईं जन था फरमाइनि, जेॾी महिल बानो न अल्लाह जो ज़िक्र कंदो आहे, अल्लाह सां मुहब्बत कंदो आहे, पोइ अल्लाह उन सां मुहब्बत कंदो आहे, पोइ रब जंहिंसां मुहब्बत कंदो आहे त जिब्रील खे घुराईंदो आहे, जिब्रील हेॾे अच, मां तोखे अॼु ॻाल्हि थो ॿुधायां। जिब्रील ईंदो आहे, रब फरमाईंदो आहे, इन्नी उहिब्बु फुलानन, ओ जिब्रील मां फलाणे सां मुहब्बत थो रखां। ओ जिब्रील हाणे तूं बि मुहब्बत रख। अल्लाह। जिब्रील तूं मुहब्बत रख सुणे शुहाब सां, सुणे शुहाबुद्दीन साईं सां, रुगो तो ऐं मूं मुहब्बत थोरी रखी आहे। हलो भला तव्हांखे हदीस हिकिड़ी ॿी थो ॿुधायां, हिन खे बीहारियां थो। कंज़ुल उम्माल हदीस जो किताब आहे, इन किताब जे अंदरि हदीस हिकिड़ी बुज़ुर्गनि लिखी आहे। मदीने वारे साईं फरमायो, जेको माण्हू कलमो शरीफ पढ़े थो, ला इलाहा इल्लल्लाह, छिके छिके लफ्ज़ लफ्ज़ खां धार धार करे, छिके छिके लफ्ज़ लफ्ज़ खां धार धार करे कलमो शरीफ पढ़े थो, हिकिड़ो भेरो चवे थो ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा, तुम चवरा ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मुझे साईं फरमायो, जेको माण्हू हिकिड़ो भेरो कलमो इन तरह सां पढ़े थो, कलमे पढ़ण जे करे हिक भेरे कलमो शरीफ पढ़ण जे एवज़ हिकिड़ो भेरो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह पढ़ण जे बदिले अल्लाह पढ़ण वारे जा 4000 कबीरा गुनाह धोई माफ तो करे छॾे। सुभान अल्लाह। 4000 कबीरा गुनाह उन माण्हूअ जा रब धोई थो छॾे, उनखे गुनाहनि खां आजो थो करे छॾे। जेको हिकिड़ो भेरो चवंदो आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। तव्हां केतिरी देरि हिन दरबार में, हिन आस्ताने में, हिन महफ़िल में वेठा आहियो, केतिरा भेरा हिन कलमे शरीफ़ जो विर्द कयो अथव? हाणे ॿुधो, वरी ॿी हदीस ॿुधायो। साईं अंदा फरमाइनि, जेॾी महिल माण्हू अल्लाह जो ज़िक्र कंदो आहे, अल्लाह खे यादि कंदो आहे, रब करीम फरमाईंदो आहे, ओ उहो माण्हू जेको अल्लाह जो ज़िक्र थो करे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। उहो माण्हू जेको अल्लाह जो ज़िक्र थो करे, इन ज़िक्र वारे खे मां अल्लाह हर हिक कलमे पढ़ण जे एवज़, हिकिड़े हिकिड़े ज़िक्र जे लफ़्ज़ जे एवज़। सुभान अल्लाह। भेज दस्तगी। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। एॾे ध्यान मूं ॾे कयो, एॾे तवज्जो कयो। साईं था फरमाइनि, जेको माण्हू हिकिड़ो दफ़ो ला इलाहा इल्लल्लाह थो पढ़े, इन ला इलाहा इल्लल्लाह पढ़ण जे एवज़ 4000 कबीरा गुनाह अल्लाह उन जा धोई पाक थो बणाए, उनखे गुनाहनि खां आजो थो बणाए। जेॾी महिल माण्हू गुनाहनि खां पाक थो थिए त रब करीम खे मलाइक अर्ज़ था कनि, ओ मुंहिंजा मौला, हिन बाने तुंहिंजो एॾो त ज़िक्र कयो आ जो हिन जे दफ़्तर में हिकिड़ो बि गुनाह बाक़ी नाहे बचो, हिकिड़ो गुनाह बि बाक़ी नाहे बचो। हुकुम थो मिले हाणे हिन जे बच्चन जा गुनाह धो, हिन जे बच्चन खे बि गुनाहनि खां पाक कयो, हिन जे घर वारनि खे बि माफ़ी ॾियो। सुभान अल्लाह। पाण बि बख़्शजी वञे, बच्चा घर वारा बि बख़्शजी वञनि। जेॾी महिल घर वारा बि बख़्शजी विया, हाणे मलाइक अर्ज़ था कनि, मौला हाणे छा हुकुम आहे? रब थो फरमाए हिन जे शहर वारनि खे बि माफ़ी जा चिठा ॾियो। जेके हिन जा मुरीद आहिनि, जेके हिन सां मोहबत रखण वारा आहिनि, जेके हिन जे दर ते अचण वारा आहिनि, ओ मलाइको उन्हनि खे बि मां रब माफ़ थो कयां, छो जो मुंहिंजे बान्हे सां गॾु अचे वेठा आहिनि। हदीस आहे साईं था फरमाइनि, तव्हांजा मैयत थी वञनि, माण्हू मरी वञनि, उन्हनि खे अल्लाह वारनि जे पाड़े में दफ़नाईंदा वञो, छो जो अल्लाह वारनि जे सदके अल्लाह उन्हनि मैयतनि खे बि माफ़ी ॾेई छॾींदो आहे जेके गुनहगार हूंदा आहिनि। चओ न सुभान अल्लाह। पोइ केॾा न भाग तुंहिंजा मुंहिंजा जो अल्लाह अहिड़े ज़िक्र वारी महफ़िल में गॾु कयो आहे। साईं था फरमाइनि त जेॾी महिल बानो जंहिंसां रब मोहबत कंदो आहे, पोइ उन सां जिब्रील बि मोहबत कंदो आहे। पोइ जिब्रील खे हुकुम मिलंदो आहे, ओ जिब्रील हाणे वञ, युनादी फिस्समाए फयकूलु इन्नल्लाह युहिब्बु फुलानन। ओ जिब्रील वञ आसमान में पढ़ा घुमाए त फलाणे बाने सां मां अल्लाह मोहबत थो रखां, मलाइको तव्हां बि इन सां मोहबत रखो। सभु मलाइक उन सां मोहबत था रखनि। सुभान अल्लाह। सभु मलाइक उन सां मोहबत था रखनि। पोइ जेॾी महिल मलाइक मोहबत रखनि था, हाणे हुकुम थो मिले, ओ जिब्रील इहा मोहबत ज़मीन वारनि जे मथां लाहे, ज़मीन वारनि जे मथां नाज़िल कर, छो जो जेको मुंहिंजो महबूब आहे रुगी दुनिया में इज़त वारो न हुजे, रुगी आसमाननि में इज़त वारो न हुजे, बल्कि काइनात सॼीअ जे अंदरि मां रब इन खे इज़त वारो थो बणायां। सुभान अल्लाह। पोइ असां तॾहिं चवंदा आहियूं, वलियनि जो शान वहवा वधायो वहाब आ, मुला जो अलाए छा ते मग़ज़ थियो ख़राब आ। ओ वलियनि जो शान वहवा वधायो वहाब आ, मुला जो अलाए छा ते मग़ज़ थियो ख़राब आ। साईं ख़ौफ़ न ख़तरो आहे इन्हनि खे जिन ते रब आ राज़ी, रोंदे रातियूं सजदन में जिन बिरह खटी आबाज़ी। साईं ख़ौफ़ न ख़तरो आहे इन्हनि खे जिन ते रब आ राज़ी, रोंदे रातियूं सजदन में जिन बिरह खटी आबाज़ी। ओ पढ़ी ॾिस तूं यूनुस सूरत ख़ुदा जो ख़िताब आ। साईं वली सगोरा वारिस आहिनि धरती उन्हनि हवाले, ज़बूर में आ कुरान में आ लिखत उन्हनि जे नाले। साईं ज़बूर में आ कुरान में आ लिखत उन्हनि जे नाले। ओ वलियनि जी महबत उल्फत समूरो सवाब आ। तूं न मञी थो भली न मञ यार, असां त मञंदा आहियूं। तूं न मञी थो भली न मञ यार, असां त मञंदा आहियूं। यारीअ वारे यार संदो सभु लंगर वंडींदा आहियूं, यारीअ वारे यार संदो सभु खीर वंडींदा आहियूं। मीर सुणे जो असां सभई लंगर वंडींदा आहियूं। ओ मुंहिंजे मुर्शिद दिलबर साईं ते कावड़ कन था कलब जिन कबाब आ। वाह वाह। आखिर दावाना।